मर्दा तो सुनते नहीं खे कहिए ले कह तनी कि ले चली घुमा दे कुंभ के मेला जा तनी बेरा बाबूजी के फुसुलाइन बाबूजी से कहन गोड़ लागे तनी बाबूजी का बात बाबूजी कहनी ना कि उंगले कह तनी कि कहिए से कि चली हमारा के कुंभ के मेला घुमा दी तनका हमहू नहा लेम सब कोई गाँव घर के रिजर्व बस कह के जाके नहा के कुली आगो नहीं जा जन्नी बाबूजी हमरो के लिया चलती तन के घुमा देती तो बड़ा निक रही लिया चली ना आय साचो लिया चलब ना घुमा देम ना हाँ बाबूजी लिया चली घुमा दे बाबूजी हाँ बाबूजी हमारा के घूमे के बड़ी मन करता हाँ ठीक बा बाबूजी तो हम जातनी राउर जितना धोती कुर्ता बा ना कुल खींच के आ सुखवा के सरिया चपत ले तनी तो उनका सब पूछ लिया हाँ ठीक बा आ रास्ता में खाए के कुछ बनाइयो लेहल जाई ठीक बा चली बाबूजी बैग लेके हम आ गइनी चले के चले एको गड़िया बसवा होते नहीं किसान आया सब सूरत से आइए सो आने आ जेती सम चलिए जेती जा कहाँ भौजी कहाँ हो चाचा मेला है आ तू जाता वो पागलाई नहीं खो जानू तो क्या करिए सुनाला हा का होता कतना आदमी मर गुले कतना लोग भुला गुले कतना लोग दो गुले तो वो तू जाता वो हाँ हम लोग मन करता तो भाई लिया जैसे नहीं घूम ले तो पतोही के कहल मत करो बुढ़ई लो आ तारा नहीं कभी तो बुढ़ पर भैया के लिए के तू तो कितना बढ़िया रहा हां कहल ना नी का सुनत न का तो बाबूजी ने एगो घर में लौकनी है तो बाबूजी के लिया के जाता नी पगलाइल बड़ ऊपर जब फेरा में तब बुझाई लो चुपचाप जा लो घर हां बाबूजी कह तू हां बुझाबा ठीक बा तब कदा पतोही के कहल कहता इनकर विचार बा हां ठीक बा तब बाबूजी जाके फेरा में पड़े तारा बुझाते के बूढ़ आदमी के जाता वो मेला घूमे जा लो घर ये कहाला बाप मतारी माने पतोही के कहल ससुर के अपन बुढ़ौती नहीं खन देखत कतना लोग बिला जाता रे दहा जाता है भूला जाता है मर जाता है एक्सीडेंट हो जाता तो वो लिया के जाता रही उ जाए पर तैयार बने ना जाए के चाहिए ये गलत बात बा ऐसा ना करे के चाहिए मैंने बताओ कि जवान रही तो जवान एगो बूढ़ के फंसा के लिया जाती है पगल ही ना बिया